हमर छत्तीसगढ़ के चार चिन्हारी, गरवा, घुरवा, नरवा अउ बारी। जहाँ पे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहिथे, वहाँ पे कुछ दिन बाद संगवारी हो हमर छत्तीसगढ़ म विधायक के कटोरा कहे जाही। काबर संगवारी हो कि नकटी गांव म जो अभी चलत हवे आंदोलन, 8 से 9 दिन हो गे संगवारी हो, डोकरी दाई मन ला बैठे वहाँ के ग्रामीण क्षेत्र के आदमी मन ला धरना प्रदर्शन करत। मैं गारी दे हंव, तो ओला कैसे सुन दे? अउ अतका मैं गोहार पारत हंव, तो नेता के कान में नहीं सुनावत का? अतका दौड़त हन, अतका धूपत हन, अतका का करत हन, वो नेता कान में नहीं गिस। आज मैं बखाने, तेन वो नेता कान में कैसे पहुंच गे? हैं? अब अतका हमन जनता बैठे हन, भूख हड़ताल मरत हन, नोनी बाबू सब झन मरत हन, तो नेता के आँखी नहीं फूटे का इहाँ देखे बर आए बर? हैं? लेकिन वहाँ अभी तक कोई भी हमर छत्तीसगढ़ शासन के नेता मन एको झन नहीं पहुँचे हे कहिके हमर डोकरी दाई ह बतावत हवे। काबर? का ओमन के दुख दर्द आंसू ला नी दिखत हवे? आप मन छत्तीसगढ़िया मन के प्यार देखे हव, गुस्सा नी देखे हव। छत्तीसगढ़िया मन धान बोए ला जानथे, त भैया हो धनिया बोए ला घलोक जानथे। अभी भी नकटी गांव के जो समस्या हावे वो ह उलझे हुए हे, काबर कि एयरपोर्ट ह तीर म हावे। मैं ये पूछथंव सरकार ला, वहाँ पे विधायक कॉलोनी बनाना का जरूरी हे? का वहाँ पे जरूरतमंद चीज नहीं बनाया जाए? लेकिन संगवारी हो, कोई ना कोई तो रास्ता निकालना पड़ही। कब तक वहाँ पे वहाँ के ग्रामीण मन ऐसे धरना प्रदर्शन करही? सरकार ला वहाँ पे स्कूल खोलना चाहिए, कॉलेज खोलना चाहिए, हॉस्पिटल खोलना चाहिए। विधायक कॉलोनी बनावत हव। मैं ये पूछना चाहत हूँ, जो वर्तमान में विधायक जी हवे ते मन के पास, का आप मन के पास विधायक जी, आप मन के खुद के घर नहीं है? तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ शासन ह अभी भी लेट करत हवे, जिसे कि मैं बता रहे हूँ। वहाँ के गांव वाला मन के बोलना हवे संगवारी हो कि ओ मन के जो परिवार अउ बसे हवे, ओ मन कहाँ जाही घर द्वार ला छोड़ के, जेमन पहली ले बसे हुए हे। तो सरकार ला भी एकर कोई ना कोई रास्ता निकालना चाहिए और ये समस्या ला जल्द से जल्द सुलझावव। और वैसन व्यक्ति मन जो मन क्लिप मन ला बार बार वीडियो ला डाल के चढ़ाथे और आने आने बताथे, त भैया हो आप मन से निवेदन है, बिल्कुल ऐसन मत करो भूल के। एक बार होगे त होगे, दोबारा बिल्कुल झन करहू। अभी देखत हव माहौल कितना खराब हो चुके हवे। महेश साहू जी और सतीश जैन जी, अब वो मन तो भैया हो विचारधारा के लड़ाई खेलत रहिस हवे। छोटे से फिल्म इंडस्ट्री है और अभी भी आप मन जातिवाद, जातिवाद। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री है सर्व समाज मिल के बनाथे, चाहे कोई भी पिक्चर हो संगवारी हो, वहाँ पे आप मन ला हर समाज के आदमी देखे बर मिलही। ओसने हर एक जाति के मिल के पिक्चर ला बनाथे, तब जाके पिक्चर ह सुपर डुपर हिट होथे और जनता मन सर्व समाज आके बैठ के पिक्चर ला देखथे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा, हमर सिनेमा हा समाज के लिए आईना है, जहाँ पे सर्व समाज के काम करथे। तो आप मन ये वीडियो ला बनाना बंद कराओ। जातिवाद वाला जो वीडियो बना बना के आप मन अभी छत्तीसगढ़ में वायरल करत हवव, एकर से अभी जो नान नान लोग लइका के हाथ में मोबाइल हवे, जेला हमर छत्तीसगढ़िया भाई मन अपन बेटी बेटा मन ला भुलवारे बर मोबाइल ला धरा देथे, वहीं पे आ जाथे अश्लीलता अभद्र वाला गाना। मेछरा लेना वो, तोरे हे जमाना इतरा लेना, तू डेरा लेना रे, तोरे। और ओकर बाद आप मन चिल्ला चिल्ला के, चिल्ला चिल्ला के थक जाथव। और वही आप मन के बेटी बेटा मन आप मन के बात नहीं सुनाए। हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जो जातिवाद, अभी डायरेक्टर प्रोड्यूसर मन तो एक हो गए हवे, जैसे कि सतीश जैन जी हो गए, मोहित साहू जी हो गए, ए मन तो हाथ मिलाइस, गले मिलिस और एक हो गए। लेकिन अभी भी हमर जनता मन भटके हुए हे, जो छत्तीसगढ़ी फिल्म देखथे और जो छत्तीसगढ़ में रहिथे, वो जनता मन अभी भी भटके हुए हे और वो अभी भी देखत हव, वाद विवाद दोनों करत हवे। जातिवाद ला बिल्कुल खत्म कराओ और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह छोटे से हे, एकर ख्याल रखाव। त जैसे कि आप मन जानत हवव, हमर छत्तीसगढ़ म जे हिसाब से हमन गवर्नमेंट ला टैक्स पटाथन, ओ हिसाब से हमर गांव म ना कोई विकास होए और ना ही सरकारी स्कूल म कोई मरम्मत होए। आज भी आप मन देख सकत ह संगवारी हो, हर एक सरकारी स्कूल म ककरो छत ह फटत हे, तो ककरो बाथरूम म नल नहीं है, नहीं तो कहीं पानी नहीं आथे, ककरो टंकी फूटे हे। कैसे डार्लिंग? आमा के बाड़ी म मिले बर आहू ना, मझनिया फोन लगाहू ना, करबो मया सजा के हो अकेले, आही मजा, ए कोन ए जी? ए कोन ए जी? मोर डौका। बहुत सारे ऐसे मामला हवे छत्तीसगढ़ के हर एक स्कूल में, जहाँ पे सरकारी काम ला तो बिल्कुल और नजरअंदाज कर देथे। और ये जो पदाधिकारी मन जो बैठे रहिथे, अच्छा करथे, अपन पदाधिकारी के फायदा ला उठाथे, लेकिन अपन बर। जैसे कि आप मन जानत हवव, हमर छत्तीसगढ़ में दो सरकार ज्यादा चलथे, एक हवे पंजा छाप और दूसरा हवे कमल छाप। बहुत सारा ऐसे चीज है जो भाजपा सरकार ह अपन 15 साल के कार्यकाल में भी करे रहिस हवे। विकास तो हर सरकार ह करथे संगवारी हो, लेकिन सीमित तक। काबर कि संगवारी हो, आगे आने वाला समय में जो चुनाव चलना रहिथे, वहां पे भी तो ओमन ला ध्यान देहे बर लागथे ना।